गद्दारी कर दी और दुश्मन पाकिस्तान तने। के यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तने। और प्रेमी सज्जनों, अगर बात अच्छी लगे तो आप मेरे लिए नहीं, उन जवानों के लिए जोरदार ताली बजा देना। सुन करके कहना है क्या? अरे सबक सिखा के धर देंगे, हाँ, सबक सिखा के धर देंगे भारत के वीर जवान तने। यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तने। ओ सबक सिखा के धर देंगे, हाँ, सबक सिखा के धर देंगे भारत के वीर जवान तने। यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तने। के यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तने, और सबक सिखा के धर देंगे भारत के वीर जवान तने। प्रेमी सज्जनों, बताया कि उनके दिल से पूछो, उस माँ के दिल से पूछो जिसका बेटा चला गया, अरे उस पत्नी के दिल से पूछो जिसका मांग का सिंदूर पुछ गया, अरे उस भाई के दिल से पूछो जिसका भाई चला गया। प्रेमी सज्जनों, बार बार वो पाकिस्तान हमारे पीठ में छुरा भोंक देता है। बहुत हो गया चूहा बिल्ली का खेल। के बताया पहली बात में? और हाँ, इस देशभक्ति रागनी पर खुश होकर के हमारे फौजी भाई सतबीर सिंह फौजी जी 101 रुपए से इस रागनी को सम्मानित करते हैं। एक बार फौजी भाई के लिए जोरदार ताली, जोरदार ताली। हाँ जी। दिखे एक तरफ तू, दिखे एक तरफ तू करे दोस्ती, एक तरफ घुसपैठ करे। चूही मारनी बस की ना, तू बेमतलब की ऐंठ करे। कश्मीर कद सीमा ऊपर दुनिया की पंचायत करे। पहले लड़के देख लिया तू, मत सीने पे चैन करे। पहले लड़के देख लिया तू, मत सीने पे चैन करे। अंत के आमी सामी जंग कर ले, हाँ। आमी सामी जंग कर ले। पहुंचा दे अफगान तने। यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तने। यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तने। यह देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का। मेरे देश का यारो, मेरे देश का यारो क्या कहना, ये देश दुनिया का गहना। नू कहते हैं कि हिंदुस्तान तो बाप है, लेकिन पाकिस्तान बेटा है। हम चाहते हैं कि बाप बेटा दोनों मिलकर के रहें, भाईचारा बना करके रहें, लेकिन वो इतना मूर्ख है कि उसके कुछ भी समझ में नहीं आता। बार बार गलती पे गलती, गलती पे गलती करता रहता है और हम उसे माफ करते रहते हैं। लेकिन प्रेमी सज्जनों, अब पानी बहुत ऊपर आ चुका है, सारी हद पार हो गई। कैसे के बता दिया वाला। अरे हम चाहवें सैं, कि हम चाहवें सैं रे विश्व शांति, बाजी तुम उत्पात करो। जो भी तुमको गले लगावे, उसके संग में घात करो। अरे कश्मीर कदे सीमा ऊपर दुनिया की पंचायत करो। दोषी कहता ना पाक योजना सेट करो। सारा जग तुम्हें दोषी कहता ना पाक योजना सेट करो। हम के नाम शरीफी, काम गुंडों के। नाम शरीफी, काम गुंडों के। यो जग कहता शैतान तने। यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तने। ओ यारी में गद्दारी कर दी दुश्मन पाकिस्तान तने। अरे धरती सुनहरी अंबर नीला। हो धरती सुनहरी अंबर नीला, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा, ओ ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, ओ ऐसा देश है मेरा। ओहो। हेलो। और हमारे परम आदरणीय 200 रुपए पहले और 100 रुपए फिर आदरणीय शिवराम जी गंडाला गांव से, वो 300 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं। आप जोरदार ताली मार के उनका मान सम्मान करिए। देशभक्ति रागनी है और बिना देशभक्ति गीत के हर मंच अधूरा रहता है। मैं हर जगह इस बात को जरूर कहता हूं बुजुर्गों, कहीं भी रागनी सुनने जाओ, कोई भी कलाकार हो, पूरे मंच पर अगर देशभक्ति रागनी ना हो तो मंच सूना है। जबरदस्ती कह के एक रागनी तो आप देशभक्ति सुना करो। लाला राम पंच पगड़ी पलटा यार 100 रुपए देते हैं। पुलवामा जगह का नाम है जहां ये अटैक हुआ। कई दिन पहले सुना होगा आपने कि पाकिस्तानियों ने हमारे फौजी जवानों को पकड़ के ले गए और उनके सर काट के सर भेजे थे, धड़ नहीं भेजा। उसके बदले में भारतीय फौज ने उरी सर्जिकल स्ट्राइक करके नाक को चने चबवा दिए आतंकवाद को। लेकिन अब ये पुलवामा जो घटना करी है, सीआरपीएफ के जवान अपनी गाड़ी में जा रहे, एक स्कॉर्पियो गाड़ी में आरडीएक्स बारूद भरी हुई गाड़ी स्टार्ट करके सीआरपीएफ वालों की गाड़ी की तरफ छोड़ दी, वो धमाका हुआ। सज्जनों, सच्चाई की बात है, मेरी खुद की आंखों में आंसू आ गए जब मैंने एक आर्टिकल पढ़ा। हरियाणा के एक लड़का शहीद हुआ, उसकी माँ रो रो के ये कहती है, अरे जब मेरा छोरा भर्ती हुआ, उसकी छाती 1 इंच कम रहगी, 1 इंच कम, अरे तुमने उल्टा भेज दिया। छोरे ने 3 साल मेहनत करके अपनी छाती 2 इंच और फुला ली, तब तुमने भर्ती करया। इब कम ते कम मेरे बेटे का पूरा शरीर तो दे दो। सज्जनों, केवल एक बोरे में, एक छोटी सी थैली में बंद कर करके उनके शरीर आ रहे हैं। धन्य है वे माँ जिनके ये शहीद बेटे हैं। और खुले शब्दों में ऐलान है, अरे विकास विकूस बाद में कर लियो, राफेल बाद में ले आना, पर अगर कुछ करना है तो ये बदला लेना होगा। भारत सरकार में नरेंद्र मोदी से बहुत लोगों की इच्छा है और बहुत विश्वास है। एक बार मैं चाहता हूं भाई, कैमरा घुमा, अगर आपके दिल में भी भारत के प्रधानमंत्री को ये बात, ये वीडियो से जाएगी, आप हाथ उठा के कहिए कि हम बदला चाहते हैं नरेंद्र मोदी जी, हम बदला चाहते हैं। एपी जहांगीरी सदा, एपी जहांगीरी सदा, मैं गीत वहाँ के गाता हूँ। भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ। और अब की बारी रे, और अब की बारी रे युद्ध हुआ तो तुमको धूल चटा देंगे। दुनिया के हमारे हिंदुस्तान के शेर हैं शेर, अगर एक बार अपने में आ गए ना तो तुम्हारा दुनिया से नामो निशान मिटा देंगे। कैसे, लास्ट बात में क्या बताया भला? जितेंद्र जी बीगाना से 100 रुपए मंदिर में देते, 100 रुपए कलाकार के लिए देते। धन्यवाद जितेंद्र जी। 65-71 की लड़ाई बुजुर्गों को याद होगी, लेकिन नौजवानों को कारगिल की लड़ाई जरूर याद होगी। सज्जनों, बार बार हम सोचते कि युद्ध हो और एक तरफा काम हो जा। युद्ध हो सकता है, लेकिन युद्ध का मतलब विनाश होता है। अभी मैंने ये रागणी कुछ दिन पहले छम्मा से अलवर के मैनपुर बास गांव में गवाई, यूट्यूब से रिकॉर्ड होकर पाकिस्तान में सुनी गई। कई फोन मेरे पास आए, बोले कि अब हमारा प्रधानमंत्री परवेज मुशर्रफ नहीं, इमरान खान बन गया है, अब हिंदुस्तान और पाकिस्तान के जो रिलेशन है, नाते हैं, वो बढ़िया हो जाएंगे। लेकिन बार बार, बार बार हाथ बढ़ाकर ये गद्दारी का काम अगर होता रहेगा तो एक दिन चाहे विनाश कितना भी हो जाओ, ये एक तरफा फैसला जरूर हो जाएगा। और अगर अब मौका है, जो कश्मीर के अंदर धारा लगी हुई है, केवल कश्मीर एक ऐसा बीज बो दिया गया हिंदू मुस्लिम के नाम पे। नहीं तो सज्जनों, हम भी नहीं चाहते, हम भी चाहते कि वो अमन से रहे, सुख चैन से रहे, लेकिन कुछ आतंकवादी संगठन, जो ये हमला हुआ, मोहम्मद जैश नाम के आदमी ने अपनी जिम्मेदारी ली कि मैंने करा है। और अब भारत सरकार क्या करेगी, वो फैसला आपके साथ है। सुनिए रागनी, चलिए। दिखे सोता शेर रे, सोता शेर जगाया क्यों, तेरे सर पे होनी चढ़ जागी। ओ काफिर शैतान मुल्क के, तन्ने कीमत देनी पड़ जागी। ये म्हारी फौज का खून बहा तो तन्ने कीमत देनी पड़ जागी। कहे छम्मा तिवारी, कहे छम्मा तिवारी, जैसी करनी वैसी भरनी पड़ जागी।